हेलो गाइस, welcome है लीला मारड़ी यूट्यूब चैनल में। तो सुबह सुबह आज हुई है व्लॉग री शुरुआत और सुबह की टाइम है 9 बजे। तो सुबह हनान बीजो हुओ और भी हुआ तैयार। तो गाँव आयोड़ी हती हूँ भी, टाबरां छुट्टी हती होली रे 2-3 दिन, तो भी आई थी गाँव। भाई, मैं तो तो म्हाने जाणा तो मंदिर, तो सुबह जल्दी जल्दी उठ्या और मंदिर जाणा, तो हनान कपड़ा करी मैं भी रवाना हुआ था सुबह सुबह। तो मंदिर तो कयो भी है मने आज तो भी ध्यान कोनी, क्या हूँ आप भी पहली बार गई और कयो भी है तो मने नाम तो याद कोनी। तो आपने केने ध्यान हो तो आप कमेंट जरूर करया। तो मंदिर ठेठ भी ऊपर डूंगर माथे है और म्हाने पाळो भी बेणो पड़्यो, 2-3 किलोमीटर भी सेटी पड़्या, क्या सेटी उतरिया था। तो भीड़ भी है और मेलो भी घाटो है। टाइम हुई 4 बजे और 35 मिनट, तो चा री भी टाइम हुई है। तो गाँव में तो 4 बजे भी चा बणी करे, तो म्हारे बणी री है चा। क्या बकरी है, बकरी दोई और ताजे दूध री चा बणाऊँ। चा बणाने के बाद में आगे कोई काम हो जा, क्या गाय भी ब्योड़ी है तो काम हलो है और एक चाटो है, गांठ है, बीजी है। तो आज सुबह गया था कोई मंदिर, मंदिर प्रसादी हरसादी चढ़ाव हड़ाव करे, पाछा आया 2 बजे। ट्यूबवेल जाणो, ट्यूबवेल भी जाईज्यो कोनी। तो हमें चा पी और चा पीने के बाद में आगे की हुए की नी हुए। तो 4 बजे उठ्या, मैं बणाई चा, के गाँव में तो बकरी दुआड़ी करे, बकरी दोई, मैं बणाई चा, चा पी भी। तो मैं देख्यो हालो भी हाला ट्यूबवेल देखे आऊँ जीरो बीजो। तो मैं चा पिए हैंग भी मैं गया ट्यूबवेल। क्या हाहू जी तो घरे भी हता और ट्यूबवेल पुगने बाद में आगी है कुतिया पालोड़ा। तो कुतिया तो पेल तई आडा फरे थे, ट्यूबवेल पुगाए कोनी और कुतिया आया आडा, तो उन्होंने भी राखी रोटी। रोटी नाके मैं पूरे ट्यूबवेल माथे फिरिया, जीरो हीरो जोयो, क्या भी बरहाले ग्योड़ी सिके में पाछे गी कोनी, तो मैं क्यो देखे आऊँ जीरो बीजो। तो आप भी देख तो मैं ठेठ ट्यूबवेल पुगा और कुत्तो भेळो भेळो आयो। ट्यूबवेल माथे ठेठ पुगण आलो और कुत्तो आडो फिरियो। कुत्तो के आगे थाने जाण को द्यां ट्यूबवेल माथे। तो गाड़ी तो ओती म्हाने रोकणी पड़ी और म्हाने ट्यूबवेल जाणो पड़्यो पाळो। क्या कुत्तो के ट्यूबवेल माथे रोटी मने बेहर की दियो तो ही जागी हालण दई। तो रोटी लाया हता, पण बे कुत्ता ओत हता, तीसरो कुत्तो ट्यूबवेल माथे है, तो इन रोटी दीनी कोनी, आडो बेहरियो। तो म्हाने उतरे और पाळो जाणो पड़्यो म्हाने ट्यूबवेल माथे। मैं खाधा बोर, एरिया भी रिजको बायोड़ो है, तो गाय रे लेणो तो चारो, तो रिजको भी तोड़्यो और बोर भी खाधा। बोर खाणे रे बाद में ग्या गाय रे चारो तोड़ण हारू, क्या रिजको भी बायोड़ो तो इयां पाणी टाइम माथे बायो कोनी और रिजको भी खराब, तो इयां रे भी गाय है, भैं है, बकरी है, तो ए खुला छोड़े, तो रिजको तो हैंग बिगाड़्योड़ो, तो उगा भी है तो लीलो चारो, तो लेण गया गाय रे तोड़ण हारू। मैं टाबर हैंग भी भेळा हो गया चारो तोड़ण, एक भी जीरो भी उखेड़्यो तो मैं ये चारो तो गोइयां रे हारू, तो उखेड़्यो चारो। चारो उखेड़ने रे बाद में पाछा मैं पाछा आया ट्यूबवेल, ट्यूबवेल माथे बोर चुग्या, पेला तो खाई गया था, पाछा भी चुग्या बोर, और बोर चुगने रे बाद में तो ट्यूबवेल माथे रवाना हुआ रा, 4 बजे गया था, टाइम हुई थी 6 बजे। तो मैं कियो सब्जी रोटी बनाणा घरे आला टाइम माथे। तो बस बोर चुग्या, चारो भी लियो और पछे भी लियो ठंडो पियो। तो उए पछे हुआ रवाना, मैं भी आया ठेठ घरे। हब्बा पड़े बस। हाँ, हमजे कुण है? धीरे जाओ, उखेड़ ले रे। कई टायर कुटी है नहीं उखेड़िया। हाँ। काको को?